ए जी श्री राम मॉल खुलल बा सासाराम में। दिनोरों में बा ओ जले बढ़िया बढ़िया साड़ी सूट खरीद के लिए आ गई। नवरात्र चल गइल बा बोले दी साड़ी सूट लाई मॉल से सजना साड़ी साड़ी सूट लाई मॉल से सजना सैया चुभुर चुभुर सैया चुभुर चुभुर और चना सैया चुभुर चुभुर गाड़े मोर चना सैया चुभुर चुभुर और चना सैया चुभुर चुभुर गाड़े मोर चना पैसा मत दे जा चॉकलेट खा लिया सैया चुभुर चुभुर गाड़े मोर चना कि नचोया गवाना ही तो टंगवाले हो। हाँ जी अच्छा नहीं होगा कि रोहतास में पड़े ससराम हो। एगो भाई बड़े रितेश पांडे जी ससराम के हो एक से बढ़ के एक गीत गावेले ससराम के ऊपर। अजय जहाँ से बानी हम बक्सर से बानी चाहे आरा से बानी जब आदमी आवेला अपना क्षेत्र में आ जब अंकुश राजा बने जे क्या ई कलाकारे के धरती हो अमर भैया आरा बक्सर सासाराम मैं डेहरी मैं क्षेत्र जे कलाकारे के हो आ कलाकार कहाँ आवेले कलाकार आवेले जहाँ लोगवे कलाकार होला तो आप लोग ही सबसे बड़ा कलाकार बनी जी। कि अरे एगो नवरात्र में नया गीत आइल बा कि नवरात्र में ना चल जाई साथ में नवरात्र में ना चल जाई साथ में श्री राम मोल से चुनरी ले लेवे के बा आ चुनरी बांध के आजा सोना माथ में कि अरे नवरात्र में ना चल जाई साथ में नवरात्र में ना चल जाई साथ में तो चुनरी बांध के आजा सोना माथ में लइकवा कहता ससरा मेला घूमे हता अकेले ना सखियन के ले ले यही साथ में भजन के अच्छा नीचे से सुन जा हाँ वे काहे सोचे लगलो कि सखियन के ले ले यही साथ में मिलल जाई श्री राम मॉल वाला हॉल में कि अरे चुनरी बांध के आजा सोना माथ में नवरात्र में ना चल जाई साथ में चुनरी बन के आजा सोना माथ में तो नवरात्र में ना चल जाई साथ में भैया अरे की भूखा जनी 9 दिन गड़बड़ा जाईबू। देखिए आई बा नवरात्र में आदमी तो एगो दूगो माई के भजन ना सुने तो लोग कहीं न कि आइल कुछ गा के निकल गए। हमनी के तावे के रहला भैया लोग के आशीर्वाद पावे के रहला नया नया में अमर भैया माइक के तेरे 2-4 गो बिना सुनौले मने ना लागेला कि अरे भूखब हम नवरात्र ससराम से कल सालैनी माई के कृपा भइल रउआ जैसन पति पवनी पहले के एने लोग माई बहन चाची लोग बा लोग पहले के माई बहन चाची लोग रहे 9 दिन बिना अन्न दाना के रह जाते हैं खाली फल पर। लेकिन आजकल के जो नयका नयका मेहरारू जो बियाह शादी होता है जो मैगी मोमोज खाए वाली बाड़ी सन
कैसे 9 दिन और हसन तो कहता लइकावा कि अरे भूख जनी 9 दिन गड़बड़ा जइबू भूख जनी 9 दिन गड़बड़ा जइबू सलोनी के मम्मी दुबारा जइबू भूख जनी 9 दिन गड़बड़ा जइबू सलोनी के मम्मी दुबारा जइबू भूख हम नवरात्र बक्सर से कल सालनी माई के कृपा भइल रहुआ जैसन पति पवनी अमर भैया के गर्मी देख के लागत है कि हमारा आवे से पहले है कि एंट्री मरनी है 2-4 गो भजन गौनी है सही बात आए अरे की भूख जनी 9 दिन गड़बड़ा जइबू भूख जनी 9 दिन गड़बड़ा जइबू सलोनी के मम्मी दुबारा भूख जनी 9 दिन गड़बड़ा जइबू नौमी के मेला में भुला जइबू 9 दिन गड़बड़ा जइबू सलोनी के मम्मी दुबारा बियाह शादी भइल बा कि ना जितना है आगे बालो नहीं के भाई कुछ के भइल बा कुछ के नहीं के भइल तब का कहे के बा नहीं के भाई तो बियाह शादी हमर बियाह लोग त आगे हम ही बानी तब हमारा काम नहीं के हमर बियाह शादी हो गई लेकिन तो हम लोग वाली ए नवरात्रि में दिया बारो तो माई के हैं कि मन जोग पावे खातिर पिया सासाराम के लड़का इतना सुंदर होला सन सही बात इतना मन के देखिए इतना पढ़े वाला लड़का बस स्कूल ड्रेस में आगे बसे जा तो राम देख हां ई लड़का पढ़ के अब आईएएस आईपीएस न होया सन चेहरा से तो नहीं लगत कि लोग आगे जाइलो लेकिन माई परस आगे चल जास्तो एकदम टॉप पे जाएगा बाद तरवा लोग के जौन होई मानी होखे वाली मेहरारू ए नवरात्रि में कि मन जोग पावे खातिर पिया इतो दिया बारली आ चढ़ी के आवेली गाड़ी किया पगली दिया बारली नवरात्रा चलता शुभ दिन चलता जौन भी मन में होकी माता रानी और यही नवरात्रि के शुभ अवसर पे श्री राम मॉल के भव्य उद्घाटन भइल आज इतना लोग आशीर्वाद प्यार देवे इतना लोग जुटल बानी सब लोग के प्यार आशीर्वाद कहल जाला प्यार आशीर्वाद में बड़ी ताकत होला छोट हो चाहे बड़ हो रुआ लोग के प्यार आशीर्वाद हमनी के साथ साथ श्री राम मॉल